जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो म। आज के मोर ब्लॉग वीडियो अभी चालू होवत हे संगवारी हो। अउ कइसे हो आप सब झन, कमेंट करके जरूर बताओ। हमन तो स्वस्थ, मस्त अउ बढ़िया अउ अच्छा हन। अभी मैं थोकन आए रहे हूँ मोर संगवारी मन घर। ए दे भारती यहाँ, ए सकल वकल ला दिखा दो बहिनी थोड़ा। इति आ जाओ ना, दिखत हो? ए दे इकरे घर आए हन, थोड़ा सा इसने कुछ काम रहिस ता। अउ का काम ओला बाद में बताहूँ, अभी नहीं बता सकूँ वीडियो में तेकर सेती। अउ अभी मैं जाहूँ अपन एक झन अउ संगवारी घर, ओकर बर्थडे हरे। नहीं आए हन एती त जात हन, लेकिन ओला जाए रहिते ओकर घर। अउ आ गेंव अभी, त फिर अभी जात हन। ए दे हमन बहुत टाइम के निकले रहेन जाए बर, लेकिन कुछ काम से फंस गेन त नहीं गेन। अभी जाबो ओकर घर। अउ वीडियो बनाहूँ कि नहीं, नहीं पता। अउ मोर वीडियो तो अभी चालू होवत हे, आज की वीडियो में का का डलाही वहू मोला नहीं पता। त चला अभी हमन जात हन ओकरे घर। दे बने दिखत हे तुहर भारती, ए दे। ए इसने इसने भर होथे ना लेकिन। अउ हमन एहे महादेव घाट के पत्ता ल देखे छुटी, हर कलर के हे। हर कलर के हे रे उहाँ गार्डन में। तब तो नहीं बताए रे हमला, कहाँ बताए? कहाँ तब मोला बताए कहाँ से बहिनी गेस ता? गे जरूर रहे होबे बहिनी, हमला तो नहीं बताए भारती। कौन कौन गे रहे तो? ओ दे, बता दिए। वार कौन से रहिस? संडे रहिस कि वे तो चप्पल खाबे। ठीक है, ठीक है, संडे नहीं रहिस तब आज गेच। हाँ, ऐसने गे रहे हो खाली कौन? बने करो बहिनी, हम तो कतको चल दे रहे, हम तो असकटा गेन महादेव घाट जा जा। फिर चार, अउ कोई कहिथे चलो ऐसे कि तब हमन नहीं लागे, लेकिन घूमे के नाम में ना इतने टाइम पास बर चल देथन गार्डन वार्डन के। अउ ऐसे तो देखो संगवारी हो, भारती मन घर के अलकरहा खुफिया रास्ता नीचे उतर के छत से है ना। चला, हाँ, वीडियो से दिखात रहे। तोला धर ना, कामा धर भी बोले, बता मना। हमार संगवारी हो, अउ आज आए हंव मैं अपन संगवारी घर, अउ एकर जन्मदिन हरे, त एला एकर जन्मदिन के बहुत बहुत धन्यवाद। Many many happy returns of the day, है ना? का बोलथे, अब देख रहे हैं, मैं आए संगवारी हो, बहुत देर हो गई मोला घर जाए बर, अउ ये हम मोर संगवारी मोर चैनल के बारे में कुछ बोलूँ, आज चैनल। ये हमर संगवारी है, अउ एकर चैनल के नाम हवय कविता वर्मा सीजी ब्लॉग संगवारी हो, अउ एकर चैनल ला कमेंट करू, सब्सक्राइब करू, ठीक है संगवारी हो। ये मोर बचपन के संगवारी हरे संगवारी हो, अउ हमन हा आज बहुत दिन में मिले हवन, तीजा तीजा मिले संगवारी हो। में ही मिलथन, अगले साल भी तीजा मिले नहीं करे। हाँ, हाँ। अउ अच्छा लगे संगवारी हो, मोर अपन संगवारी को मिले हो, त ये अउ कुछ फोटो भी खिंचवाबो, त वीडियो ला मैं ही में करता हूँ। अउ एला मैं छोटे से गिफ्ट दे हंव, पसंद आई कि नहीं पता नहीं, लेकिन वो जल्दीबाजी में ओला ले हंव, तो फिर कुछ मिले मा इला ले हंव। देख सकथो संगवारी हो, मैं अपन सहेली यहाँ गे रहेंव ना कल्याणी यहाँ, तो चुपके से वीडियो बना ले रहेंव। सबको अपन काम में व्यस्त रहिसे, लइका बच्चा मन खेलत रहिसे। ये जगह फिर हमन घर जाके वीडियो बनाए हंव, देख सकथो, ये दे दाई मन बैठे रहिस, कोई कोई आए रहिस ओकर यहाँ, ये दे कल्याणी मोला छोड़े बर के निकलत रहिसे, है ना, देख सकथो। अउ साइड में भाभी मन ह, देखो, ये साइड में खड़े रहिसे, वो मन हमन ला देखत रहिस, समझ गिस कि मैं वीडियो बनात हंव कहिके। अउ ये दे हमन निकलत हन बाहर, देखो ना, लइका मन कइसन तकत रहिसे करे यहाँ मस्तीखोर मन ह। ये दे, ओमन ला लेगत रहिसे सब्बो झन मोर संगवारी के भतीजा मन हरे, अउ रानी दीदी घुमाए बर लेगत हे, सब कोई ले सकथो। अरे दे, मोला छोड़े बर आए। त हमन ला लेगना, वो हमन ला तो छोटे बहिनी नहीं सके ना, तो चला कहत रहिसे, लइका मन पैसा मांगत रहिसे, अपन अपन ले। चिर हो गई दीदी चिल्लात रहिसे। फिर ये देख सकथो, ये कल्याणी हमन ला ये मेरन बाय बाय बोलत रहिसे, मैं भी बोले हंव बाय करके। मेरन मोर वॉइस एकदम कम आथे, काबर कि धीरे धीरे बोलत रहे हंव, है ना। हमन एकदम लेट घर आएन संगवारी हो, बहुत टाइम के निकले रहेन, लेकिन कुछ वजह से थोड़ा लेट हो गेन, है ना। भारती यहाँ थोड़ा का बोलथे, रुक गे रहेन कुछ काम से, तेकर सेती। फिर वहाँ से चल दे मोर संगवारी घर, तो ये मेरा आगिस मोर भाई शिवम, है ना, देख सकथो। अउ ये मेर ओ का का कहत रहिस अपन गणेश वणेश ला देखे ल गिस, त फोटो वोटो खींच के लाए रहिस, उही सब ला मोला दिखात रहिस, ये दे देख ना दीदी कहिके। ये दे, तो बोले हंव ना कि चल ना बैठाबे ना भाई, तेन दिन दिखाबो गणेश ला अच्छा से, अइसे बोले हंव लइका तो। तोर वाले एक कन काहीं करथे तहन मोर दीदी मैं ये चीज ला करे हंव, एला दिखान वीडियो दीदी, एला ब्लॉग में दिखाना, अइसे कहिके। ओ एक हलाकान कर देथे, देख सकथो, मैं दिखावत भी रहे हंव, है ना। फिर का बोलथे, दे अच्छा सा तस्वीर खींच के लाए रहिस लइका अपन गणेश ला देखे बर गे रहिस कि कतना कस ये का बोलथे तैयार होहे, अइसे करके। मोर भाई जिद्दी हे, गणेश मन ला दिखा बोलत हे, त अपन गणेश ला देखे ल गे रिहिस संगवारी हो। ए दे त कुछ कुछ बनत हे अभी, ओमन ला खींच के लाए हे। ए दे, ए दे अपन गणेश, ए हरे हमन ना, ना शिवम, ए हरे। ए इसने तो हे का रे कलर तोर गणेश के? लेकिन वो नो है कि दी। हाँ संगवारी हो, तुमन ला ना। किसन सारा खींचिस रे फोटो यहाँ दे। हाँ। कहाँ तोर गने सब? गुड़िया वाला एक ठो बना था इसने टेडी बियर वाला।